साहब कित की तैयारी कर रहा है तड़के तड़के? कित्ते ना, उषा नै लेण जाऊं। उषा नै लेण जाओ? हाँ। मैं नू कहूं थी डॉक्टर कै चालणा, जब तो नू बोल्या खेत में जाणा है, आज टाइम कोनी, अर इब नू कहै उषा नै लेण जाऊं। माँ नू बोली, पहले उषा नै ल्या, फेर खेत के काम कर लिए। अर रही डॉक्टर आली बात, वा आणे लाग रही, उस गेल चल जाइए। यो भी एक तरीके तै ठीक हो गया, डॉक्टर कै दिखाए पाछै फेर उषा आवै तो है ही, हफ्ता 10 दिन उसनै आड़ै राख लियो, मन्नै घरां छोड़ दियो। अच्छा, उड़ै रह ले। उड़ै रह लेगा, कौन सा मतलब है? एक साल हो गया घरां गई नै, जा आऊंगी। एक साल और सही, जड़ै एक साल लिकड़ गया, एक साल और लिकड़ जाए। तेरा बस चालै तो जाणे कोनी देवै। तो फेर कौन अपणी लुगाई नै जाण दिया करै? तेरी बेबे भी किसे की लुगाई सै, तू लेण जाण लाग रहा। मेरा भाई छोटा है ना, तो आ जावै वो भी मन्नै लेण ताईं। तो कोई बात कोनी, तू डॉक्टर कै दिखा आ, फेर सोच लेंगे, लामणी लुमणी होया पाछै मैं भी फिटवा ल्यूंगा। खेत क्यार का तो मेरे भाई सही सा बणा है, बता मेरा के सुख सै तम लामणी में? अरे तो तन्नै ना जाणा, घर क्यां नै तो सुख कोनी होगा, मन्नै तू घर आण दे, दिख जाए ना, तो मेरे सारा दिन की थकान उतर जाए। जाण दे ना, क्यों तड़के तड़के पाणी मारण लाग रही? दूध ले रही, पाणी की जरूरत सै। हाँ, दूध तो वो माँ नै नू कही, बाबू ती चा बणा दे, चा बणाऊंगी। ठीक सै, बणा दे चा, मैं ले आऊं हूँ उसनै, क्यों वार करी? तो तावळा आ जी, कदे वारी आवै उड़ै तै। देख, जी तो खुद का भी ना लागै। जी आली बात कोनी, आज के टाइम में ना वो टाइम कोनी रह रहा वारी सवेरे चालण का। थोड़ा बना, मेरे तो एक्सीडेंट होवै है, उए खतरा होया रहा मेरे तो, घर तै बाहर रहो है जब। जब तेरे बरगी लुगाई का प्यार गेल हो, अर माँ का आशीर्वाद हो, जब किमे होया करेगी? अच्छा ठीक सै, बड़ो हो ना मन्नै, मीठी मीठी बात करे जा। पी के जाओगा के चा? ना, तन्नै बेरा उल्टी लागेगी बस में मेरे। ठीक सै। तू बणा के चा, अर तू भी मन्नै पिए, कदे घुट भर के खड़ी हो जा। कोनी पींदी मैं। हाँ, एक गिलास दूध गरम कर लिए अर वो पी लिए। ना, मैं तो सीळा ही पीऊंगी दूध। माननी तो होंदी कोनी आपनै मेरी। मरो था, सुरेश ना दिखता, सुरेश कित जा रहा है? सुरेश तो उषा कै जा रहा है, तन्नै बेरा भी पट जा रहा उषा कै जाण का। वो तो मेरे पै पड़े थे 500-400, मन्नै उसतै दे दिए, तेरे पै भाड़ा मांगू ना, तन्नै आपे बेरा पट जा कड़ै जा रहा है। उषा के लेण गया? लेण गया उषा नै। अच्छा, उषा नै लेण गया। हाँ। फेर न्यू बता, अरे मैं उस ताईं काल न्यू कह दिया, मैं तड़के खेत में चालां, वो तार टूट रहे सारे। मैं वो तार आले, बाड़ आले वो तार खींच देंदे। ए भगवान, दोनों बाबू बेटे लाग के। रोज तार टूटे रहे, कितने महंगे आवे, संभाल लिया करो थोड़े बहुत। डांगर तोड़ै है के कोई जाण का तोड़ै है? डांगर तोड़ते हैं कि मैं रात का सहारा रह गया, कोई ट्रैक्टर ट्रैक्टर आला आलझ जा, ट्रॉली ट्रॉली मुंह टूट जा है। फेर पीसे भी लागै हैं, काम भी बध जा है। ये लठ बजा लिया। लठ तो के बजा ले, थोड़ी ख्यात राखै भाई, म्हारे तार ना तोड़्या करो। ले, अमित आया। तार टूट गए माँ? खेत के टूट गए तार। अरे अमित, न्यू कर चल, वो सुरेश तो गया उषा कै, आपां चालां बाबू बेटा, अर वो तार ठीक कराएं। ये बाबू। नए लिया ना बाबू, उनका जर लाग रहा है, सारे टूटे पड़े हैं। भाई, इब का काम चला देंगे, अगले में देखांगे। तेरे बाबू नै तो सदा ए न्यूए तुकां के बंध लाए। ये इसनै नई चीज कदे नहीं बिछाई। माँ, जेवड़ी बांध बांध आधी हाण काम चलाणा पड़े सै। अरे वो टटमुंजी, ऐसे ऐसे काम तेरी दादी सिखाई, तेरी ना बाण छोड़ दे। न्यू कह रहे हैं, काम रुकणा नहीं चाहिए, काम चल ही जाणा चाहिए, अर काम चल ही रहा है। हाँ, उन टूटे हुए तारां में कह, खेती में डांगर हांड जाएंगे, फेर कुकर काम चल जाओ। एक बात बता। हाँ। नए ला देगी तो तोड़निया तो उन भी तोड़ेगा, जे साधना मलझ की टूट जा तो नए तेजी को टूटा करदे। नया का अर पुराणा का फर्क होया करे बाबू। ओ भाई, साल में एक बार संवार द्यां। हाँ। अर 12 महीना देखण की जरूरत है कोनी। तू आज कॉलेज में कोनी गया, मेरे याद कोनी रही। छुट्टी थी माँ आज मेरी। ए भाई, मेरे तो एतवार है। दिमाग के नहीं रह रहा, बाहर है, कदे स्कूल में गई हूँ तो याद रहे। इन बालकां ने एक दिन करने फिर लेट जा करे। तो एतवार नै किसकै छोड़ के आओगा? तू कैसे? मैं तो क्यों कहता है कोनी। बाबू, मेरी माँ तो सोच ले, भेज दिया छुट्टियां। मेरा तो न्यू हो रही है, पढ़ा दूं घणा सारा, नौकरी लगा दूं, एक दिन भी नहीं घर आ रहा है। हाँ। 24 घंटे किताबां मोधे पड़े रहे ना। ध्यान तै पढ़्या कर, लोगां के छोरे भेजन स्कूल में, पाँव कड़े कड़े, न्यू ना करिए बेटा, देख। तू गेले जाया करे ना। ले, माँ बाबू के गेले जाया कर, माँ बाबू का कहना मान ले, वो तो कोनी अमित है। माँ, एक काम कर, तू छोड़ आया कर ना। और देख ले। आजकल माँ बाबू ने बालकां नै छोड़ के आया करे। बाबू बेटे एक से हो रहे हैं, निकम्मे। कॉलेज में जाण लाग जा ना बालक, उन्हें सारी समझ हो है। और कॉलेज आए छोरे नु कह देंगे तो, "अरे, अब भूंडी सी कौन है फिर?" कौन भूंडी के? और मैं तुम्हारी माँ से। ओ भाई, रहण दे, मास्टर और नाम काट दे कॉलेज में तै। चल वो प्लास ठा ले, चल, चल। मेरी बात सुन ले, रोटी खा के जाइए। इब चाह की घूंट पी सै, वा बहू इब कॉफी ठा के ले गई है। अरे इब रोटी खा के जावां, 1 घंटे में आ लेंगे, आण के खा ले। खेत में जाया अर गाम जाया आण लाग जा करे है, माणस नै रोटी खा के जाणा चाहिए। टेम लाग जा ना, तो लेके आ जाइए, कोनी टूट रहे। अरे अमित, मैं रोटी लेके आ जाइए। चल। तू हांड्या होगी इसको। अरे पलास लिया, जा, तू चल। हाँ। तेरे तै न्यू कही थी, मैं आण लाग रहा हूँ, जरूरी था एकली आणा? हाँ, तू पहुंचो 12 बजे, 4 बजे घर नै आके बड़ा रे। हाँ। मैं आपे नहीं आगी? तैयार होण लाग रहा था मैं, ये बस पकड़ दे आऊं रे, आगी तू आपे। फिर के दिक्कत होगी? तेरा तो आधा काम घटाया ही हमने। हाँ, आधा काम घटाया है। तू उड़ै जावै रे। अच्छा, तू न्यू बता। तेरे तो न्यू हो रही थी, कदे मेरी नणदां नै देखण लाग जा, इसी भी सुथरी कोनी, तेरे बरगी है बूढ़ी शकल की। हो गया? मेरा तो हो गया। चल अब घर कानी, लाग रही दांत पाड़न नै। न्यू बता, इतना अर्जेंट क्यां तै बुलाई है मन्नै? मन्नै के बेरा, मन्नै बेरा हो तो मैं बताए ना दूं तन्नै। मेरे तै न्यू बोली, अक उसा नै लिए भाई जाके नै। अर तो जूते भी कोनी पहरे, इसतै पहले तो फोन करे, भाई अड्डे पै ली, आ जा। सही है, मेरा तो उड़ै किमे काम ए कोनी। लेवै दूसरा दिन धोळा ठा के नै घर नै बुला ले। काम नै तू उड़ै नरेगा में जाया करे, वो घर का धंधा फूकणा, डांगर ढोरा। थारा बापड़ा कोनी फूकदा? आप फूक लिया करो, मन्नै क्यों बुलाया करो? माँ, माँ ए। हाँ। अरे तू सब तो आ भी गया। राम राम। राम राम। राम राम भाभी। राम राम, ठीक है माँ। ठीक सै? मैं तो ठीक हूँ। अरे, बैठ, बैठ। अबे, अड्डा पै चल्या हूँ, तैयार होता है, इतने लेट करता है, जूते पहरूं था, इतने में फोन आ लिया भाई, बोले अड्डा पे खड़ी हूँ। फिर मैं आपे आ गई, तेरा भाड़ा भी बच गया, और वो लेके जाओ और एक डिब्बा मिठाई करके, हाँ, हाँ। उनके मेरे से दे दिए पीसे। घणी बचत कर दिया भाई। सबके में बता, हाँ। किसी बात करे है? इसे नंगड़ां के ब्याही है भूखी नीत की। किसने फिर? क्यों देख के आए थे नंगड़? मत को देख के आया, मेरा बस चल रहा था, तन्नै किसे झुग्गी झोपड़ी आळे के ब्याहूं। क्यों बोलण लाग रहे हो? क्यों खिजाण लाग रहे हो छोरी नै? मैं तो वार ना हुई है। मैं ना खिजा करूँ। इसतै याद आई, मैं तो सोची इसकै जाकर रोटी खाऊंगा और मैं रोटी दे देगा आज की। तेरे ताईं मैं चाय पाणी ले आऊं, हैं? सत्ता की याद आ रहा है, खड़ी हो जाए। देख ले, मैं एकला चला गया, न्यू भी कोनी कही, चल बेबे, तू भी रोटी खा लिए। कटण दे ना, रोटी मैं खाऊं, तेरे खातर चूरमा कर रख्या। आए माँ, हाँ। इब 10 दिन पहला तो गई थी, जब ये बता देंदी के गाँव, ये क्यां तै बुला ली? तो फिर जद बेरा कोनी था उस बात का, उस बात का ही बेरा पट्या बैरण, तू क्यों पट पट के पड़े है? काम की बात सै। गई। के काम की? थी, इब रीना का बालक होगा के। फिर अच्छी बात है माँ या तो। अच्छी बात तो सै, अच्छी तो जद है जद छोरा होवे पेट में, हैं? और उस बात खातर बुलाई है, तू टेस्ट करा ले इसके। वो के कहा करे, अल्ट्रासाउंड, के कहा करे? अल्ट्रासाउंड कहा करे। हाँ, और इसे डॉक्टर के ले जाइए, जब छोरा और छोरी बता दे, और जब छोरी बता दे ना, तो उड़े रांद कटवाएगी, मन्नै ज्यां तै बताइए। माँ, फिर इसमें खर्चा भी लगेगा और रिस्की काम है यो। रिस्क क्यों था? और खर्चा का कोई डर कोनी, रुपये दूंगी। हैं? और यो काम मैं करवा तो सुरेश पे भी ल्यूं रे, फिर यो कहेगा कोनी कि तीसरा रांड का ही गुलाम है। न्यू कह देगा माँ, फिर रीना न्यू कहेगी, न्यू कहेगी। क्यों सारी हाण कह्या करे माँ? और फिर इसमें भाभी की भी गलती कोनी, कि उसने के बेरा उसके भीतर के है, के ना है। ये मेरी बात सुन, जब शुरू में छोरी होगी ना बेबे, फिर ये मुंह काढ़्योड़ी माड़ी हो, फिर किसे का सात होवे है, किसे का पांच होवे है, किसे का चार होवे, और मैं कोनी चाहती। के ले, ले आई। पानी ले ले। हाँ। चा धर के आई हूँ, रोटी घाल के दे के आई हूँ, कदी छड़दम तार दी तेरा भाई तै। भाभी, तू ठीक सै ना? और दम ठीक सूं। अर तू बुआ बनण आली है। मन्ने बता दी थी, सारयां ने बतानी जरूरी कोनी होंदी। ए, मैं तो अपनी ए सै, बाहर क्यां तै नाटी थी तू? टोक लाग जाएगी, कोनी, न्यू कह देंगे। फिर बाहर क्यां तै क्यों नाटी थी? इसी बात तो बेरा लग गया। ना ए, दुनिया की आया पड़ जा जमाए कसूती। तो बात मैंने किसे आगे ना कही। बतानी भी कोनी, मैं तन्ने या बात कहूँ। एक तो नणद सै मेरी, जापा भी तो इसने काढ़ना, ये तो बेरा होना चाहिए। भाभी, टेंशन ना लेवे, इतना बालक ना होंदा नी, इतना मैं जांदी भी ना हूँ। इतने दिन कौन रखेगा? देख ले, या मन्ने बेरा था, यही बात कहेंगे। काम होना है छोटा सा, जब तो न्यू कहेंगे, आए, बुला ला, ला उसे ने। सुन ले बात, दुनिया पड़ोस में रहूं इनके। ये दूसरा तीसरा भी ना बे, ये तो 6-7 महीने पड़े। हाँ। इतने दिन ना, ना। वो तो तेरा घर है, देख, मैं तो किमे कहंदी नी, माँ बेटी की बात सै, मैं बीच में बोलूंगी तो न्यू कहोगे, भाभी भी न्यू बोली। भाभी, तेरा तो बेरा मन्ने, लेकिन फिर इनकी तो नीत माड़ी माँ बेटी। राख तो न्यू इतने दिन छोड़ बेरा बटे फिर के मांगेगा, हैं? अगला बड़ा है, गाड़ी का उठका करेगा। बता, 9-9 महीने कौन रहा है? हाँ, हाँ। तो भाई दो। या मैं दे थी, ये भी अड़स बटन खातर गाड़ी देंगे, देख। ये बात वा ना मानू सोचा है, जापो भीतर तेरे पहला पता ली, और उसमें न्यू सोचेंगे कि सारे परहेज करवाए रो रे, तो भाई देणा तो पड़ा है। फिर माँ, एकलौती नणद हूँ इसके, बेरा है ना इस बात का। और मैं भी कहता हूँ, मैं कोना छोड़ां, तू चिंता ना करे, इस बार न्यू कह तेरा भाई, फसल कती एक नंबर की खड़ी है, कट लेण दे एक बार, हैं? और तू जो कहोगी ना, वाए टूम बनवा ये रहेगी। देख्या, इसी नीत होणी चाहिए थी, मन्ने ना लगता तू मेरी माँ सै। हैं, क्यों लड़न लग गया? देख, चल भीतर बैठ कर पियो। यो सासू ना घणी मुंह लाया, किसकी खोटी सासू और ना, तो ये आजकल हो रही है माँ, ये माँ घणे दिन में देखी, हाँ? ए माँ, मजाक करूँ थी। हाँ, भीतर चा पाणी घाल के, सब बैठ कर रुक्के मारण लगे तुम। आजा माँ, तू। चल। बैग उठा ले माँ। बैग में के ले आई सा, एक के दो दिन खातर। मेरी भाभी खातर चटपटा लेके आई हूँ। झोले ठा के चलेगी लुगाइयां की ढाळ। बासण मार के। माए। हाँ। आगी के उषा? आगी भाई। आगी? हाँ। अच्छा। कौन, मेरा भाई ले आया था के? सुरेश भेज राख्या था। तू आप बेदिमागा होंदा जाओ, तेरे याद कोनी रहंदी के? के बेरा, मैं गया उस टाइम तो वो नहाण लाग रहा था। वो ही गया था, और वा आगी, और वा तेरी काकी और कानी जा रही है, वा तेरी काकी खड़ी थी बारणा के। अच्छा। और वा न्यू बोली, अक आ जाई, तेरी भाभी आ रही बोले छोटनी, उसका भी चाह हो गया बोले, ला मैं देख के आऊं, मिली कोनी थी। और तेरा बाबू? मेरा बाबू का तो तन्ने बेरा ही है, खेत आला काम खत्म होण दी, और ताशे आला धोरे बैठ गया चौक में। हे भगवान, राम है यो चौक, तू बाहर बाहर कोनी ल्या सका था उसने? तन्ने बेरा बीमारी है चौक में तो। मेरी के मानना है माँ, तू भी ना। तू मानना तो कह सका था न्यू के बाबू घरां चाल है, हाँ? कौन भूखा गया था, बोले रोटी भी कोनी खा के गया। अरे, हुक्का भरया दिख जा ना मेरे बाबू ने ओड़े, पाछे तो सारी भूख मर जा सै। तो घरां के होक्का कोनी, उसने भी चाह चढ़्या रहे बिगान्या का बैठण का, होक्का पीण का। वो मेरे बाबू के ढब्बी ढाबी है ना, उनका गेला बतलाण लाग जा सै वो। आड़े तो खुल की बात कोन करण पांदा, और उनका गेला तो नू दांत पाड़ पाड़ के हंसे सै माँ। न्यू तो सदा का है यो चामड़े ओड़ा। ईब तो हमने कुछ भी नहीं, पहले ही देखा रे, इतना चामड़े ओड़ा था यो। सच्ची। बुराई करण लाग गया बेटा। किसे की कोन भाई, बापू खातर को था मैं तो। तेरी माँ का लोग की। हाँ, की समझ में? लखी की। मेरा बाप का जमाई की। शर्म भी कोन कर, हाँ। आदि बापू का नाम लेने ही। हाँ, शर्म के थी। हाँ। मैं एक बात पूछनी भूल गया तेरे पे। हाँ। तन्ने बता, तन्ने उषा क्यां तै बुलाई इतने दिन खातर? क्यों? के हो गया? लामणिया लाओगी के उसने? ना, मन्ने तो न्यू लागे, मेरा पास तो हम बुलाया कोनी करोगे के? थारे विचार से इसे लागे। ना, ना। छोरी है, बुला ली। ना, इसी बात कोन्या माँ, पर अगला के भी लामणी ला। हाँ। फेर ठीक सै, ना आड़े करे लामणी, ना ओड़े करे, आराम करेगी। आराम करण ना माँ, नू बता, मौसी एकली दुखी होई रहेगी, इसका के बनेगा? अच्छा, माँ बेशक दुखी होई रहो, मौसी दुखी नहीं हो, देख लो जा रही हो। मारे तो हमारे काम करवाना, बताइए कितने जने रहे अपने घरां। काम, और? फिर काम करने कौन बुलाई है? तो तू ही तो कह है। आराम। हाँ, छोरी है ना, अपने ससुराल में अच्छी लगे, हाँ। क्या बात है? फिर या बसण ने कोनी बुलाई बेटा, रह जाएगी 15-20 दिन, फिर बिक जाएगी। ये पाछे सी तो आई थी माँ, इतनी तावली बुला ली। तू तो कुंवारा है, तू ना कहवे, यो तो आपकी बहू कानी बोल रहा है, दिखा। ना बहू। मेरे तो बेचारे इनकी मैं कोना कही, बात तो इतनी अच्छी हो रही है। और बोले, "आई बेबे ने यो खुआऊंगी, यो प्याऊंगी।" मैं डट जा तू, मैं डॉक्टर ने तेरे तो कह रखी है। अब तू इतना एक तो उसने बोलण का लक्षण सिखा ले, उसकी बेबे कोनी, बेबे तेरी, उसकी ननद है। ओहो। हाँ, तो कहण में आगी माँ। तो वे पढ़ तो के गए, बोलणे और ढाल लग गए। हम तो को हैं? बोल देना इस देश ने जापक बिगाड़ के सो, ननद तो बेबे होगी, सासू माँ होगी, जेठ भाई साहब हो गया, ससुरा पापा हो गया, को बोली है बेटा या? तो और के माँ, और के कह्या करे? थारे जमाने में के कह्या करते बाबू ने? कुछ भी नहीं कह्या करते, बोल्या ए कोनी करदी, बोल्या करदी तो न्यू कह्या करदी मेरा सुसरा। बाबू तो जिसका जाम नहीं वो है रे। तो माँ, तू फिर तू एक काम कर लेना, ज्ञान देने वाली क्लास से कोई ले। हाँ। क्लास कोई ले, तो हमने मान ली मेरी और कोई मानना का जो। क्यों, हम कौन सी क्या मानते? और कद ऊपर तो होगा चाल्या, नू बता। अरे छोरी लाज री बरतना है, आंडे धक्के खांदी। भाई ज्यादा सिर पर चढ़ा रखी है तने बेरा है। भाई रो, तो पहले वो ढेला का ये। धक्के खांदी। जा से कोनी आन पे देख ले। तो फिर मैं तो साची कही है, गलत ये बोला हूँ। सासरा ताड़ी काकी ताइयां धोरै मिलण जाया करे। हाँ। आ बेबू दे। हाथ लागी रे, बन जा के, नौकरानी बन जा छोरी का के। अर नू कोन कहंदा मेरली लुगाई मांज लेगी, मामा क्यां तै कोन मानदी। तो हैं? दवाई लेके सूती, घेल। हाँ, घेल हो रहा है। हाय माँ, रोज मेरली भाभी धोया करै, आज ये मांजण लाग रही। फिर वाए मांजां, मैं कद कहूँ बेटा, मैं कासण मांज मांज के छिक ली, मेरी कोई सुणता ए कोनी। ठीक। मैं तो कोनी बुराई करदी तेरी भाभी की। ठीक सै माँ, थोड़ा बहुत काम कर लेगी तो भाभी नै भी सहारा लग जा, तेरे भी हाड गोडे चालदे रहे। मेरे हाड गोड्यां का किते नी होंदा, हैं? मैं तो लागी रहूं काम का। ना, या बात तो झूठी सै माँ तेरी। क्या? मेरी भाभी करै आगा का सारा काम है। करै कोनी, काम करवाऊं हूँ, मन्नै अटकल सै काम करवा की। करवाण नै ये लुगाइयां की ढाल, भाभी तो मेरी चुटली भी पाड़ लिया रे। ना, करवाण नै के। हाँ। शुरू में नई नई आई जद बताया था, उस दिन पाछै तन्नै न्यू भी ना बताई, बेटी यो काम न्यू करया करै, यो न्यू करया करै, आपे संभाल रही है सारा काम नै। बताण नै कि मैं ना तो वा याणी, ना वा बोली, ना वा अनपढ़ है, हैं? समझदार है, और समझदार नै ही सहारा काफी हो है। हाँ तो सही। हैं? मैं तो न्यू कहूँ माँ, हाँ। इसी इसी भाभी सब का आ जा ना, घर बस जा। मेरी तो भाभी बहुत अच्छी सै। भाई, अच्छी तो ल्याए हाँ देख के नहीं यार, वो ये कर्मां गेला मिले हैं। कई कई आछियां के भी सींग जाम जा, बेरा होगा। अब वो ताऊ सत्तन और का सुनी गए तन्नै। ओ सत्ते की बहू की रोज चोटी पाड़े है, एक रात की बहू की ब्रेन माटी हो रही लुगाइयां की। पंचायत में जिक्रा चल रहा है, मेरा बाबू बतावै था। एक भाई। गाम में भी यार दोस्तां धोरै बैठा ना, जिद वो कहवै थे न्यू के म्हारै तो न्यू होया रै है, उनकै भी न्यू होया रै है। एक भाई, तेरा बाबू भी ठीक सै, तेरा बाबू की भी शर्म करे है, हैं? न्यू कहा करे है, घर में माणसां की चालै ना, वो घर सही रहवै है। हाँ। अपणा तेरा बाबू की चालै है, मैं तो बोल के हूँ थारै गेले, मेरी तो कोन चालदी। ना माँ, तो फिर तू भी कोन घालदी, रहण दे, तो कहीं तू भी जात है। हाँ। या तो लुगाइयां की आदत हो है। हाँ। आदत तो लाचार हो, कायम ना रहे, कोन चाहे पिटणा पड़ जाए। हाँ, पाछै न्यू कह दे, कह्या मन्नै के, मन्नै तो किमे कह्या ही कोनी, है ना? ये सै। न्यू भी ना तो तेरा बाबू भी कोन डटे था। यो भी बहुत बदमाशां में था, करड़े न्यू जाणै है। इसा न्यू तो फिर बसणे कोन दे रे, ये तेरा ताऊ और बड़े खराब थे। हैं, हाँ। इसा देर मेरे गेल लड़ाई मचवा देंदे। ठीक सै माँ, न्यू बोली चाली जावांगे, अपणा भी टाइम पास सा होया रहेगा, और बोलण चालण तै तो घर में जी लाग्या करे, हैं? अरे भाई। और आजकल तन्नै बेरा है कि दूसरा घरां बैठण का टाइम ही कोन रह रहा। भाई, मैं तो न्यू कहूँ, मेरी तो मानो ना बेटा। हाँ, माँ। दूसरियां की तो बात मानियो ना, हैं? आपका थोड़ा खाइयो और घणा कमाइयो, खूब बस जाओगे, तमने कोई आगे बढ़ण तै रोक ए कोनी सके। ना, हैं? माँ, और माँ बाप की मानेगा नी, वो तो कदे मार खावे कोई नी। हाँ माँ, वो तो हम थारे संस्कारां पै चालांगे, हाँ। तम जो शिक्षा दोगे हम वो तो सुथरी ढाल ग्रहण करांगे। बहू की बात छोड़ दो, मेरे पे बहू तो जड़े मैं राखूंगी, न्यू रह लेगी। ना। अच्छा, क्यों पसारा मार के बैठ गया? खड़े हो ले ने। माँ, उड़ै खेत में मेरा जी कोन लाग रहा था माँ, माँ तो बता। हाँ, मारे सर लोग। आ गई। आ गई। इसे के बता, छोरा बता, छोरी। अच्छा, तो इसका मतलब तेरी भी रली मिली भगत थी इसका में, हैं? मैं तो न्यू सोचूं थी, या चौधरण बन रही है, पर सारा करया धरया तो तेरा है माँ। तो इसमें बुराई है के है? तेरा अच्छे की सोचूं हूँ, और कौन क्या किया अच्छे की? चेकअप करण खातर भेजी थी मैं, अल्ट्रासाउंड करवाण खातर भेजी थी, यो पता करण खातर ना गई थी मैं। और मेरे पेट में छोरा, छोरी। तो उसमें डॉक्टर बता दे, पूछ ले तो क्या दिक्कत है? अच्छा, और जो छोरी हो तो फिर सफाई भी करवा दो, हैं? ले, कौन छोरी, कौन लुगाई चाह भाई शुरू में छोरी हो जा? मैं चाहूँ, मेरे छोरी हो चाहे छोरा हो, ठीक सै, मन्ने दोनों बराबर हैं। मैं कोन चाहती, तू चाहती होगी, सुन क्या? तेरे भी तो छोरी हुई थी, दे दे घिट्टी में गूंठा। वो जमाना कुछ और था। हाँ, ठीक है। जमाना कुछ और था। भाभी, कुछ कोनी होया ना, आराम कर ले ना, क्यों रोला करण लाग रही? आराम कर ले ना, फिर के डर लागे था? डॉक्टर के तो बात कोन करी। शर्म आनी चाहिए तन्ने भी उषा, तू माँ की बात मान कर चली गई मुँह ठा के मेरी गेला, खुद एक छोरी होकर ने भी। ए? मैं न्यू कहूँ, बोहड़ के इसी गलती करने की कोशिश ना करिए माँ। छोरी है चाहे छोरा है, मेरा है, समझ में आगी? मेरी बात सुन ले, या गलती तू गलती समझती होगी, इसने मैं गलती कोन समझती। अरे या छोरी है पेट में, या तो मैं कोन दूं। या तो होएगी। माँ, बस चुप हो जा। तू देख लिए। या कुछ घणी नहीं बोला है। अरे तम आ क्यूकर गई? डॉक्टर के ना बात कोन करी थी क्या? नरभाग है। सारी बात कर ली थी माँ। है। अर बताण भी लाग्या था वो, अक छोरी सै पेट में। है। सुन ली इसने, अर वो बबाल खंडाया सै, मुश्किल ही जान बचा के आई हूँ, या तो पुलिस की धमकी देण लागी थी। थोबड़ा बोच के ना, अर ओड़े न्यू कह दे, यो काम तो करना है, नहीं तो ना आड़े बस के तले दे के जाऊंगी। माँ, तेरे तै पहले ही कही थी मन्ने, हैं? रिस्की काम है यो। बड़ा चाला है भाई, पीसे दे दो, हैं? और बताइए, के दादी पाकरी न्यू कोनी भाई, चला तेरे भले की सोचे है। टिंगरी, आजकल जमाना कोनी रह रहा बेटी। इब तो आराम तै बोल ले, वो उसने और सुन गई ना, फिर जागी बात थाने में। तू आराम तै कह, मैंने को मेरा गात में आग लाग रही है, आराम तै कुकर बोलियो, आराम वाली बात है ये। मेरा ढूंढ उजड़वा दो, जब मेरे ससुराड़िया ने बेरा लगा तो कल के मांगे वो। तेरा ढूंढ के उजड़ जाएगा इसमें, हाँ? उन्हें कौन बतान जाओगा? तो ना बताइए। इब के करना आगे? करना है, करना है, छुई तो कोनी दूं। या न्यू मान जाएगी तो ठीक है, अर जै न्यू कहेगी, मैं तो जामूंगी, मैं तो जामूंगी। देखे एक लुगाई के लापा घणा धक्का तो कर कोन सका, या वाए तेरे लिए बात हंगामा खड़िया कर लेगी। ओ या बात से दे दूंगी टीम उठा, कह दूंगी मरी हुई थी, मेरे हाथ में है, मैं देऊंगा, खिलाऊंगी इसने, मैं जमवाऊंगी छोरी। नरभाग। ठीक सै माँ, तेरे पास जो बस का है ना, वो कर लिए। और मैं लेकिन तेरा भी कोन चाहती भाई, तेरा जेठा बालक हो ना, मैं तन्नै को द्योता ही होवे परमात्मा, द्योती तेरा भी नहीं होवे। मेरी तो या सोच है, हैं? और इसना माड़ी लागे है। अरे, मैं तो सोचने की बात है। हाँ। अगर मेरा छोरी होगी तो फिर? तेरा क्यों हो जाएगी? जब मैं इसका कोनी होने देंदी, तन्ने भी दुआई दिवाऊंगी मैं। इसने तो पहली बताई कोनी, नी 2 महीने पहली पेट में बालक होना, उसका पहली दुआई मिला है। अर एक थी मेरे दो लुगाई मेरी जान पिछाण। माँ, पहले कहूँ, मेरे तो दुआई दुआ दिया, कदे मेरी सासू भी नुए करे मेरे के लिए। ए, तू रहन दे, वो आगे की आगे देखी जाओगी, तेरे गेल मैं ऐसा कोनी होण दूं, रोण तो इसके भी कोनी दिया छोरी मैं। हैं? या के न्यू सोचा है, धमकाएगी? अरे हम डरगी, डरदी कोनी मैं। जो सा मैं काम ठाम लियो ना, वो करके रहा करूँ। इब क्यों कर करेगी आगे? क्यों कर तो मैं तना आगे की आगे बताऊंगी। अरे वो के बरड़ बरड़ कर रही भीतर, और कागज कड़े वो डॉक्टर आले, ओड़े फाड़ के बगाए। अपनी जान बचा के आगी वो थोड़ा हूँ के। ये बात तन्ने कागजा की पड़ रही है माँ, तू भी अच्छी से। अरे ये है ना, इसके गेल जितना भी गलत सलूका होना है, उसे उतना करांगे। मन्ने तो पीसे अलग दे दिए थे डॉक्टर से। या आखिर में हाथ जोड़ के नु कहे, "माँ, मैं तो या छोरी है, मर जा तो ठीक, तम तो मेरी ये जान दुखी कर दी।" हैं? कुछ कोनी राजी राजी बोलना इसका गिला, ठीक है? ठीक है ना, इतने शांत ना हो लेंदी, चुप रहिए। क्यों? शांत ना के बता, इसका डर लग रहा है? मैं तो लोगों में इसने अच्छी अच्छी और सुना। माइक ले, तू उसमें बोल लिए। इब या बेड पर जाके सो गई है, इब उठा रहना है कोनी मन्ने इस घर में, इस घर में मेरी ये छोरी की इज्जत ना हो। लत्ते कित पैक करे? जाऊं अपने घर। ये भी सा क्यों हो गया? उधर न जागी। तू भी बता दे, तन्ने भी छोरा चाहिए है के? छोरा चाहिए है? हाँ। छोरा और छोरी में फर्क क्यों है? तेरी माँ तो मान रही है फर्क। हाँ, तो नु कहा, मन्ने तो पोता चाहिए। अरे तो कौन थी ना अस्पताल में चाल पड़ता मेरी गेल्या। अरे तो कौन सी बड़ी बात होगी? उषा गई थी गेल्या। उषा गई थी? उषा गई कोनी थी, उषा भेजी गई थी। चाल थी तेरी माँ की, जानबूझ के तो बुलाई आ उड़ता है, और जानबूझ के मेरी गेल्या भेजी, बेरा क्यों? बेरा क्यों? जब बेरा पाटेगा। वो बेरा पाड़न थी, मेरे पेट में छोरी है, और जो छोरी हो तो उड़े घेटी में गूठा दे दो, उड़े मार दो, उड़े अबॉर्शन करवा दो। नो कुकर मार देगी, बालक मेरा है, मन्ने चाहिए है, चाहे वो छोरा हो चाहे छोरी हो। जब माँ अपने काना ना सुनती ना डॉक्टर के रोशा की बात, तो या छोरी भी खत्म थी। अच्छा, छोरी खत्म हो जावे ना, बच्चों में भी ना है। इस इंसान कती शर्म को नहीं, यह भी तो खुद एक छोरी। माँ ने, तेरी माँ ने रे। माँ की तो जमा शर्म भाज रही है। कहूँ मैं, तू भी बता दिए, देख मेरे के लगते सारा कुंबा चाल खेल रहे हो तुम। अरे ना, बालक हो ना हो, मन्ने पहले तू है, ठीक है ना? तो दोनों क्यों कर सोच सके, दोनों लुगाई होकर ना एक छोरी खातर इतना गलत क्यों कर सोच सके ये? ये तो चीज मेरे कोन समझ में आंदी। काल तक तो नू सोचा कर दी, अगर बालक हो जाओ, वो ही बहुत से, बालक हो जाओ, वो ही बहुत से। ये भगवान की दया तै, उसने सुनी ऊपर आले ने, तो ये यही ऐसे चरकान लग तो मेरी छोरी ते इतनी नफरत क्यों? छोरी तो इसके भी हुई थी, अपनी क्यों ना मारी ने? औरों की छोरी तो राजी राजी बोले। एक मैं तो यही चीज कोन समझ में आने लाग रही, इसका माँ का एकदम तो होया के है, और एकदम तो क्यों? जिस हिसाब तो उस सब लाई पूरी प्लानिंग कर रहे हैं तो। हाँ, तो वही तो कहूँ, मेरे भी समझ में ना आई थी एकदम तो उषा खातर क्यों कही आप तै, और जाके छोरी ने लिया। और मैं नया बतांदे के साथ माँ, मैं माँ बनने वाली हूँ, इस बात कंधे के साथ अगले दिन तेरे तीनों कह दी, उषा ने लिया। क्यों? गहरी चाल सोच रहे हैं। कोई बात ठीक से। तू चिंता ना कर। इस घर में रही तो इस तरह खतरा होगा। हाँ, तो मैं रहा तेरे के लिया, जिंदा हूँगा, और मरा मान लिया तने भी। बाबू ना आ जान दे, बाबू तो बात कर लूँ मैं। बाबू की भी सलाह मैं होगी तो? सलाह मैं होगी ना बाबू की, तो लेके कितनी न्यारी रहने लाग जाऊँ। इन राक्षसा मैं भी कोन छोड़ूं। हाँ तो मेरे भी खुशी थी जिस दिन मैंने पहली बार नू बेरा पाटा था, अक तू माँ बनने वाली है। बहुत ख्वाब सजा रखे है, इन ख्वाबां ने टूटन को ना दूं मैं। हाँ तो बापू तो बात कर लिया जानते ही साथ, कम से कम बेरा तो लाग गया कौन अपना है, कौन बेगाना। तू तो मेरी है ना, और मैं तेरा हूँ, तो क्यों तू दूसरे की चिंता कर रही है? अच्छा, कोई किम्मे कहियो, बाबू मान गया तो ठीक है, नहीं आगे का राह आगे सोचूंगा। मन्ने भी इसी माँ की जरूरत कोनी जो मेरा बालक के दुश्मन बन जा। नू क्यां नै कहो, मैं उड़ै चली जाऊंगी अपने पीहर, उड़ै जापा काढ लूंगी मैं। अच्छा, जै किम्मे हारी बीमारी होगी, क्या चीज की जरूरत होगी, मैं इतना आऊंगा, इतना के बेरा के हो जाएगा? इब कम तै कम मेरी आंखां के स्यामी तो रहेगी। अरे इसे के भरोसा है, उड़ै कुछ ना कर देंगे, अगर उड़ै इतनी प्लानिंग कर लेंगे तो ये। सही कहण लाग रहा है, एक एक कदम ना फूक फूक के धरना पड़ेगा। घर के घर में इस तरह के माणस। तू है ना मेरी बात सुन, एक तो दिमाग पै तै यो बोझ तार दे, मैं हूँ तेरे गेल्या, मेरे पे तो भरोसा होगा तन्ने। बस फिर, अर जाण की दोबारा सोच भी ना लिए। ठीक सै। ठीक सै, इब आराम कर ले। मैं तो नू सोची ना, तेरी भी सलाह में है इनका। बावली, किसी बात जानबूझ कर ना गया मेरी गेल्या, मेरे तो दिमाग में ये बात आई ना। और जब मैं आपने कह रही थी जाण की, आपने भी उषा की अड़ा दी। तो तन्ने नू बेरा कितना काम हो रहा था, रोटी खाण तक की फुर्सत लाग गई है। मैं क्या करूँ, उल्टा सोचती सोचती ना, उल्टा सोच इस दिमाग पे तो बोझ तार दे नी, बालक पे गलत असर पड़ेगा। कम तै कम अपनी नहीं तो इसकी तो सोच ले। अर देख, मन्ने नू चाहिए तू, नू नहीं। ठीक है, आराम कर ले तू। किम्मे खाया है? ना। तो मैं अड्डे पे जूस बनवा के लाऊं, जूस पी लिए। ठीक सै, दोनों आगा बनवा ल्याऊं। अरे तो घर आऊं भी कोई कोनी। ठीक है, यो आया मैं। अरे हाँ। दोबारा नहीं। अरे इसा के कर दिया तेरी माँ नै, बतांदा कोनी? गाल में बता दूं के बाबू, अगर ना बिल चल लगा। अरे किमे बात भी होगी, इसी क्या बात होगी, गाल में बताण की कोनी। तन्ने बेरा मेरी माँ नै उषा क्यां तै बुलाई है? क्यां खातर बुलाई सै? छोरी सै, आगी, आणी नहीं चाहिए के? बाबू, इस बात की मेरे कोई एलर्जी कोन्या। तो? पर मेरी माँ नै नू बुलाई है, अक नू बेरा लाग जा, अक रीना के पेट में छोरी है अक छोरा है। रीना के पेट में छोरी है अक छोरा है? हाँ, आज टेस्ट करवाण गई थी, अर उड़ै डॉक्टर तै बात करदी सुण ली रीना नै। या सत्यानाशण ये काम भी करण लाग रही सै के? बाबू, मेरा तो माँ की सूं कति मन उतर गया माँ तै, इतनी बात बेरा लाग्या बाद। काल नै उषा नै मार देंदी, जब छोरी कित तै ल्यांदी? चल, मैं करूंगा बात वो डाकण तै। तू बात कर ले तो बाबू ठीक रहेगा। अरे हम तो न्यू राजी हो रहे हैं, पहली चोट घर में छोरी आणी चाहिए। अरे लक्ष्मी के पैर टिक जाएंगे घर में। अरे सत्यानाशण है, ये काम आवण लागे कितने? कौन सुथरा भी बोल लिया करे इस मुंह तै, हैं? सत्यानाशण है। सुथरे बोलण के काम कर दियो तो जितने। क्यों, क्या कर दिया? एक घर तै डाकण भी छोड़ दे सै। के बका के ल्याया रे तू? किमे कोनी बका के ल्याया माँ। तू नशा मुंह आला तू। नहीं, मन्ने कह ले सो, और हाँ। तो करण लाग रही, वे चीज कोनी दिखती माँ। तू अपने कर्मां नै देख, छोरे का दीदरी क्यों काढे सै? तेरा भला की करूँ हूँ, तू जाके इसनै बका ल्या बुढ़ांगड़ नै। हाँ। एक बात बता, अरे बहू देखे थी, जे तो तन्ने इसी सुथरी चाहिए थी, हैं? और न्यू दोरे हाड़ पायां की चाहिए थी। हाँ। अरे आण वाली बेटियां नै तू कोख में मरवाण लाग रही है। अच्छा है सोचूं। क्या अच्छा सोचा है माँ इसमें? क्यों? इसमें माड़ा के है? जमाना तो देख ले, कड़े तै कड़े जा रहा है। बहू वाले माँ बाप भी अच्छा सोच लेंदे, तो तेरे आला रांडा कोनी हांडदा। वो जमाना कुछ और था स्याणा, समझ ले, हाथ जोड़ूं। माँ, हाँ। जमाना अपने बालकां तै होया करे, ना कि छोरा छोरी तै। हाँ। काल नै छोरा गलत चाल पड़े, फिर के बिगाड़ लेगी? अरे एक बात बता। छोरी हो जाए, हवा लेके भाज जा, फिर गाम में मुंह दिखाण तो वो भी किसी का छोरा ही लेके भाजदा होगा, वो छोरां नै कोनी दिखती माँ इज्जत बेइज्जती। जितनी पाबंदी घणी बंध रही है। जितनी पाबंदी छोरियां पै लाओ ना, उतनी छोरां पे भी ला ल्यो, कोई ना लेके भाजै। और रही बात, वो छोरी भाजोड़ी तो दिख गई, ये छोरी मेडल ले आवां जा जाके दूसरे देशां में तै खेल की, वह ना दिखदे तमने। ये क्या दिक्कत थी बापू मेरी माँ नै? मेरी माँ तो नू दिख रहा है, जब छोरी आगी तो खर्चा आ घर सै। माँ, किमे देण की टाला कर दिए। अच्छा। मैं तो कमाऊं हूँ। बेटी फालतू नहीं बोल रहा किमे। अरे बेटी कमावे सै, कमाण नै तू लाख चरार लाग रहा है। हाँ, मैं चाहे किमे ना लाग रहा हूँ, पर मेरी औलाद नै मैं किमे कोनी होण। देख ले। इतना मैं जीऊँ। देख ले, नाक नीचे माखी नहीं बैठण दे। अरे छोरी दे ओडे के, पाई चाल ने, जिद बाप के घर ने कमावण लागे सै, कोई बारी काढेगी, कोई बर्तन मांजेगी। मैं कोनी कहंदी, मैं न्यू सोचूं हूँ, पहली जेठा बेटा हो जा, फिर एक छोरी हो जा, सुथरी फैमिली हो जा। और जब पहली छोरी हो जा, अरे घर में लक्ष्मी का आवागमन हो जा। पहली छोरी हो जा ना, ये मुंह काढ ले, फिर भी किसे का छह हो, किसे का सात हो, रामफल का देख ले, द्योती भी, पोती भी, घर भरया। भागवान सै। छोरी भागवान आदमी का, भागवान कड़े तो हो गए। छोरी भागवान आदमी का घर में जन्म लिया करे। हाँ, भागवान है। जो छोरी देवे ना, तो धन भी देवे। आगे है नी, छोरियां की बिरान माटी घणी होवे है। यो कोन ल्याई, वो कोन ल्याई। एक बात बता, सुख तै सों हैं, सुख तै उठें हैं, बता के कमी उनका करना है? तू एक बात बता, इससे बात तो लगा ले, तेरा पहले मैं होया, उषा हुई, उषा के बाद अमित होया होगा। हैं? रे, उससे पहलड़ी बातां में पीटे जाओ, मौका तुरत का लिप्या दिखा बेटा सबने। तुरत का लिप्या यो है। तुरत का लिप्या दिखा दूं? हैं? हैं? हाँ। तन्ने भी अर वा डॉक्टरनी ने भी। देख ले रे। रैली कढवा दे, हाँ। मैं तो यही कहूँ। दरखास्त दे दी नै एक, भीतर गेर दे रांड नै। और माँ, बाहर कोनी लिकड़ण दे, जमानत करवाण हम जावां। मैं बताऊं, गेल छोरी की भी, उसने भी शर्म ना आई, अक के कर्म करवाण जाण लाग रही है। ये कानूनी अपराध सै, ये जो तू जांच करवाण लाग रही सै। कुछ कोनी, किसे नै बेरा कोनी पड़ता। हैं? फिर ये क्या खातर बैठे हैं डॉक्टर? एक बात बताऊं? हाँ। पर भगवान देखै सै, उसनै तो बेरा लाग्या है ना। सब तै बढ़िया तो अल्लाह तो आए सै। हाँ, देखै है। हाँ। उस तै क्या डरै थी बाबू मेरी माँ? मेरी माँ तो खुद भगवान हो रही है। ये आप फैसला लेओगी तो छोरी आओगी, या फैसला लेगी छोरा आणा चाहिए तो छोरा आओगा। आज तो गलती कर दी सै। मैं तो सुन लिया, मैं तो मारण वाली हो रही हूँ, निन्ने लाग रहे हमने। डोगे भी लागेंगे। हाँ। आज तो गलती कर दी सै, दोबारा इस गलती खातर पां ना ठा दिए। मैं तो न्यू कहूँ छोरी और निरभाग। ए, तू भी तो इस घर की बेटी थी, तू भी तेरी माँ की सिखाया मोड़ काम करण चाल पड़ी। के हो गया बाबू? क्या हो गया? तू बाबू मत राखै मन्नै, हैं? तेरै न्यू भी लक्षण कोन्या के? ब्याही त्याही है, मार नहीं दे रहा छोरी के। माँ। जी तो ऐसा करै इसकी घेटी बोच दूं। हाँ। मेरी बात सुन। हाँ। है तेरी मेरी छोरी खातर या सोच सै नै अक नहीं होणी चाहिए, तो आज तो तेरी छोरी भी मर गई मेरे खातर। दिखाए, इसके डर बोल जो सी वो तो कोड़ा गाँव का टिपा ही नहीं आया, उस खातर यो बेबे के ले, तो आओ, रिश्ते नाते तोड़ेगा। माँ, अपने ना तू चली गई। इतनी रमाण होली ना, इब तो आण भी कोन दूं। हाँ, तू आणे कोन दे। तो आवे कोनी आण दे। वा तो इस घर में जन्म लेगी, इस घर में रहेगी। और मेरी भी मैं देखूंगा। हाँ। झुला लिया पालणा में, पकड़ के आली ले जी। वा तो पालणा ही झूलेगी। अरे छोरी, ठा के झोला, अपणे घर नै चली जा, बढ़िया रहेगी। इस समय भलाई सै। हाँ, दिखा। ठीक है। यो अरे, ये पाछै बुलाओ ना, नहीं आणा सै। जब पे पाई यही तीसरे दिन झोला ठाया और माँ की बात हम चाल पड़ी, मरने के बेरा। आपका काम खोटी करके उस टिंगरी खातर आड़ै आवेगी। ऊत बरस जा रे म्हारे माँ बेटियां के, हमें दुखी होवांगे खामखां। बोले त्यार, छोड़्या होगा अमित, अर के सूरज छोड़्या होगा। मैं आपे चली जाऊंगी बाबू। अरे, गलती आज कर दी सै, दोबारा मत कर दिए तेरी माँ की शिकायत माँ का। ठीक। सुन गी? ठीक सै। अच्छा भला देख ले, तेरी घेटी बोच देंदे तो आ जांदी तू जांच करवाण खातर। देख ले। अरे बा, उड़ै तै बुला ले, भला, काणे की आंख में घी घाला, भला मेरी फोड़ है। बाबू तो किसने बता के मजा है काम। तू यहाँ चल के गया। राम राम ताई। राम राम भाई। के जाण लाग रही थी ताई? अरे मैं तो घेर में जाऊँ, तन्ने कुकर मारया गेड़ा? म्हारे गीता का प्रोग्राम है। थारे क्यां का प्रोग्राम रे? मेरा भाई का छोरा होया है, छठी कहण आया हूँ। हाँ, छोरा हो गया, और 6 दिन का भी हो गया। हाँ। तेरी माँ कोनी आई? मेरी माँ, मतलब, काम कुम में बिजी है थोड़ी। अच्छा। मैं गा लिया। हाँ, देख, पाछे ते ब्याह था तेरे भाई का। हाँ। हैं? और आज छोरा आला हो गया। अरे म्हारे देख, सुरेश की बहू के टींगरी है पेट में। टींगरी है? हाँ। टपा टपू दो फिर। अरे, मैं तो तेरी टपा दूं, मन्ने तो उषा भी भेजी थी अस्पताल में। हाँ। हमने तो वो करवाया ना, जांच करवाया करे, जद बेरा पट्या। हैं, मलंगनी ने हंगामा कर दिया। हैं? और? पता भाई, छोरियां का जमाना तो कोई नहीं। देख, मन्ने तो बेरा है, जमाना कोनी, मैं रोज कॉलेज में जाण लाग रहा। आ देख, तन्ने छोटा सा ने भी अकल है, उसने म्हारली मलंगनी ने कौन समझावे? और के बेरा तड़कै ने भुंडली सोच के चालां, के बेरा किसका गला बाज जे, मुंह काला करा दे। हाँ, देख, हैं? तन्ने भी से ध्यान ज्ञान है इस बात का। हाँ। अरे छोरी तो बिगाना धन है, पालो, पलोसो, ब्याहो, फिर आगला के टिपा दो, ओड़ा कमावेगी। और म्हारे तो सही हो गया, मेरी भाभी का छोरा हो गया, करा दे ऑपरेशन। न्याल हो गए बेटा। और मेरी तो मानदे तो कोई नहीं, हैं? सुरेश पाट के पड़ा और तेरे ताऊ का तो कहना है कि नहीं, मैं तो कदे मरा देंदी रे बेटा, हैं? और मेरी तो कोशिश जड़ लगी आए रहेगी, मैं तो होण कोनी देंदी टिंगरी। और सही करया, नाटगी तो। मन्ने तो पड़ोसियां के भी अच्छी कोन लागदी। रे, के सांग है छोरियां का? हाँ, पराया धन हो, ये तो आड़ै लहू पीवेगी और फिर आगे जाके लहू पीवेगी, के बेरा किसे मिलेगी। हाँ, फिर गाल दुआवेंगी। फिर गाल दुआवेगी। हाँ, धन देंगे तो बोले कह देंगे भाई कि आपकी न सारे देवे। हाँ। ना देंगे तो नू कहेंगे, "ओ रांड के ल्याई है।" दोनों बड़गाड़ मिलनी करे। हाँ, इसतै अच्छा छोरी ना जामो ही ना। जामो ही ना, कहानी खत्म। मेरा तो यो कहना है भाई। सही, सही सोच है ताई तेरी। मेरी तो या सोच है। हाँ। अरे बाकी भाई म्हारले घर की या सोच है, बोले छोरी होगी। हैं? होण ना दिए, को फायदा कोनी। मैं तो जड़ै लग मेरी चालेगी बेटा, अर जा हो जाएगी ना, मैं तो जाऊंगी बेटी ने उठा दी। तेरे आगे कहूँ, आगे तो क्या ना कहूँ ना, सही, सही है, और अरे बोले, एक होशियार रही कि मैं घणा है धन देना लेना है, दान मात्र किमे करना है, उसमें कर देंगे। दे दो। हाँ? भगवान ने तो न्यू तो कोनी, भाई, दे ये सुननी है हमारी तो। यार, इस्ती दे दो, कितना दे दो, छक दे माँ। मैं इनका भले की कहूँ बेटा, आगे जमाना ऐसा माड़ा आवेगा, मैं न्यू कहूँ, छोरियां की और गायां की तो कदर ए कोई नहीं। जम्मा बेकार जमाना होगा, ये इब्बे है रे, इब्बे है। के इब्बे है। म्हारल्यां के कोनी समझ में आंदी। अर मैं आगा देख के चालूं बेटा, इननै तो तुरत का लिप्या दिखै है, म्हारा धन सै, हम छोरी पा ल्यांगे, पढ़ा द्यांगे, यो दे द्यांगे, वो दे द्यांगे। इब्बे दिखै है, हाँ। कोई भी इब्बे दिखै है, हाँ। हम बहू ने भी रहन नो कहा। दिल्ली बहुत दूर सै। हाँ। इननै राम ही छोटा सा दिखै सै। इब्बे हफले मारै सै। ठीक है रे बेटा, आऊंगी। जी तो कोनी करदा, थारा तो छठी गा लिया, म्हारा तो छठी गावेगी रे, हैं? छोरी होगी, छोरी की तो छठी गांदे कोनी। ना छोरी कौन फिर आऊंगी, ले रे भाई, न्यू कह दी आ जाएगी मेरी ताई। ठीक है भाई। और? हाँ। ठीक है ताई, फिर। तेरे ताऊ ने बुला के ले आऊं थी मैं तो। मैं भी नू ना आगे कह आऊं थी। कह आ। ठीक है। सुणे के? हाँ, तेरी ही सुणे जाऊं मैं तो सारी। हाँ। तू आड़ै के करे थी? रसोई है कसम, किम्मे कर लो चाहे। तेरे तो इतनी बार हो राखी है, अक लुगाई आराम कर लिया कर को घड़ी। डॉक्टर ने मेरे बेड रेस्ट ना बता रख्या, ठीक सै, काम कर सकूं हूँ मैं। डॉक्टर की मान लेगी, अर जो मैं कहण लाग रहा बाहर। तो बोझ भार का तो कोनी करती, यो छोटा मोटा काम भी न्यू बता। तो तू इतनी देर तै आड़ै खड़ी, मस्त कमरे में भी देख्या, पीछे भी देख्या, मैं तो मखा आड़ै मौसमी छोली है, जूस बनाऊंगी। तो देख मशीन धर राखी। मन्ने कह दे यार, मैं बना दूं रे, के घट जा यार मेरा? हाँ, ये ऑर्डर चलाऊं मैं, भाई मन्ने जूस चाहिए, मन्ने दूध चाहिए, मन्ने पानी चाहिए, ल्या कर दो। इसमें ऑर्डर बैठावे। ऑर्डर क्या होता है इसमें, अमित? कॉलेज में जाऊं भाई। अरे कॉलेज तै याद आई मेरे, आज की छुट्टी कर ले भाई। क्यों? मन्ने मंडी में जाणा पड़ेगा, गेहूं वो करवा के आणी है आज। तो इसका क्या काम है, ना तो जाण दे, तुम मंडी में चलोगे। ले, किसी बात करे है, एक जणा घर ने भी तो चाहिए। तार ले भाई इस बैग ने, कौन है? माँ रही, बापू रे यार, उल्टी। माँ का तो तू नाम में ना लेवे। माँ पे मैं 1% भरोसा कोन कर सकता। और क्या चीज की जरूरत पड़गी तने? माप ले लूंगी, माँ पे भरोसा कोनी ना तने। घर में एक आदमी चाहिए, बड्डी ना बने। डिप्लोमा कोन लग गया मेरे? तो लुगाई मेरे, तन्ने न्यू बेरा है ना, अक म्हारे कितनी खुशी है इस बालक की। तो खुशी तो सै, तो टाइम तो पहले तो बाहर आण तै रहे। बाहर आण की बात कोनी लुगाई, पेट में दर्द सौ चीज होया करे। ठीक सै भाई, तम लड़ो ना, रह जाऊंगा, एक दिन की तो बात सै भाभी, तम कै बार छुट्टी मरवा ली ना तेरी, तो अपनी पढ़ाई पर ध्यान दिया कर। मजबूरी में छुट्टी मरवाण ला रहा हूँ, शौक कोन्या मन्ने। कोई ना, घर आए बैठ के पढ़ लूंगा भाभी मैं। अरे फिर एब्सेंट तो लग गए सै। कोई बात कोनी, फोन कर दिया आज कॉलेज में। हाँ। लाग जाएंगे न्यू ये। बता दिए उनका, मेरी भाभी का बालक होंदू है, और मेरा भाई छुट्टी कोनी, वो आप तो घरां रहंदा कोनी है, मेरी छुट्टी करवा दी। एक काम करूँ भाई, तू एक काम कर, एप्लीकेशन मंडी में गेहूं, गेहूं तुलवाया होगा। हाँ। उड़े पिछली गेड़े की ढाल करेगा। ए, बालक सही तो क्यों तो काका गेल चल जावां, गेलड़ गेड़ा मैं काका गेल। रहण दे, रहण दे, बेरा मन्ने जिसे काका और है। और बाबू ने भाई हूँ फुर्सत कोन्या। और मंडी में जाके बूढ़ा आदमी के रखत नंबर आवेगी वहां का। तो लुगाई, वाए तो मैं कहण ला रहा हूँ, सब दिन लाग जाएगा, मैं मंडी में चला जाऊँ, यो घर न रह जाएगा, और तू आराम कर। ठीक है। बस, ऑर्डर मान्या कर इब तू, ऑर्डर दिया ना कर। अच्छा, जा। हाँ, जा, देख के तावली काट कर। हाँ, जा मंडी में वे। चला जाऊं। अमित, जूस बना दी तेरे भाभी का। हाँ, बनवा लूंगी। जा, तू भीतर जाके ना आराम ना कर। तू आड़े खड़ी रहूंगी, जा तू। आड़े खड़ी खड़ी के बता। मैं बताऊंगी ना भाई, कितना नमक गेरना है, कितनी चीनी गेरनी है। जा भाई, फिर तू लेट होगा। बनवा लो आपके साथ, और ध्यान रख। हाँ। ठीक सै। भाई, ये दिमाग खराब हो रहा है। जा कॉलेज में, जा। वाह भाभी, मेरा भाई मेरे ऊपर जिम्मेवारी सौंप के गया तू। तेरे पै कोनी उठेगी इतनी भारी जिम्मेवारी, चला जा, आप संभाल लूंगी अपने आप ने। ये पढ़ाई ना खराब करे। आज के टाइम में मेरा पढ़ाई सै तो माणस आगे बढ़ सके ना, तो किम्मे भी कोनी। भाभी, फिर डांटेगा जिद बेरा लग गया मेरे भाई ने। वो तो सांझ ने बड़ेगा आगे, तू आ लेगा 2:30-3 बजे, जा। सच्ची जाऊंगी। हाँ। ए, छोड़ सारी बातां ने, और बात तो फेर बतलावांगे। मैं न्यू कहूँ थी, हाँ। ये भी न्यू कहवै है, भाई डॉक्टर के जाण की जरूरत कोनी, दाई के जाण की जरूरत कोनी, भाई इसी गोली आवे है, घरां ए ले ले। आवे है माँ, आंदी क्यों कोनी? फिर आंदी क्यों कोनी, तो तू मन्ने ल्या के क्यों कोनी देंदी? तो मैं तन्ने पहला कही थी के मतलब? कही थी के, मन्ने भी इब्बे सुनी है ये बात। तो मन्ने तो पहला ही बेरा था कि तू कुंवार तो ल्या देंदी मैं। ल्या देंदी कोनी, ल्या दे तू, ठीक है? अरे इसा काम करांगे आपां, सांप भी मर जा और लाठी भी कोन टूटे। सही कहे माँ, इब तो डॉक्टर की भी झंझट। ठीक है, तू ल्या दे, घोल घाल के मैं आपे प्या दूंगी। अर या पूरी पाठी होण तै पहली पेट में ही मर जाए, कह दे पेट में बालक बतेरियां के मरे, हैं? और आपां ने बेरा लागेगा। आपां ने बेरा होगा, माँ बेटियां ने किसे ने कोनी बेरा होंदा, हैं? देश का हो है मरेड़े बालक। ठीक सै माँ, फिर तो मैं आज ही मंगवा लूंगी और फिर कल लेकर आ जाऊंगी। हाँ जी, काल किसने देख्या, तू आज ही आ जा। ना माँ, आज तो ना आ सकती, फिर सब होगा, उनका एंड टाइम आ गई। ए बेबे, चल के तू आज ही जद भी आवे, ठीक है? और गोली जरूर ले आइए, वो आंदी हुई मेडिकल, कितनी महंगी आओ। हाँ। मैं पीसे दे दूंगी तन्ने आंदी ए। तेरी बेटी को भरोसा, पीस्यां की बात कोनी माँ, मैं आप ले आऊंगी। ए, इसी इसी गोली महंगी आया करै बेटी, माँ कदे थोड़े ले रही हो। ना माँ, ये ठीक सै, जब पीसे देने हैं ना तो मैं घर नै आऊंगी ना जब दे दिए। घर नै दूंगी और मन्ने के उड़ै पुछाणे आवे हैं। अरे बे, मेरे नै तो दिन की तो भूख अर रात की नींद उड़ रही है। इस टिंगरी होवेगी, इस कर चिंता हो रही है मन्ने। माँ, तू भी टेंशन ना लेवे। मैं तो इसने मार के सांस लूंगी, फेर ए मन्ने रोटी अच्छी लागेगी। ठीक है? ठीक सै माँ। इब काट दे फोन, और याद करके आ जाइए। आई? हाँ। मेरा कोनी, घर ना कौन? माँ, किसका फोन आ रहा है? दे मन्ने फोन। रे बेबे है, उषा। उषा। हेलो। हेलो। उषा, शर्म कोनी आंदी तन्ने? क्या हो गया रे? ए, रहण दे बेबे, मन्ने तेरी सारी बात सुन ली। ए, तू तो पढ़ी लिखी है, तू भी अनपढ़ां बरगी बात करण लाग रही सै। अरे, मन्ने इसी बात के कर दी? हाँ, एक छोरी हो के एक छोरी की दुश्मन बणन लाग रही तू। अरे भाई, तेरे तै किसने कह दी? मन्ने सारी अपने कानां तै सुनी है। ए रे भाई, मेरे पै तो ये दोष धरै कोनी, माँ का तो रहा दिमाग खराब है। अरे, गेली मेरा भी करी सै। गेला तेरी कोनी, तू गिरगिट की ढाल रंग ना बदलै। ए, छोड़, आवेगी वो आड़े बतला लिए। भाई, मेरी सुन, अगर मेरे पे भरोसा ना होता ना, तो मैं कल ए आ जाऊंगी और फिर समझाऊंगी आके ने। हाँ, तू काल आ, मैं बाबू ने भी बताऊंगा और भाई ने भी बताऊंगा, उनने भी तो बेरा लागे, उनकी बेटी के गुल खिलाण लाग रही सै। इसी इसी बात बताण की ना आगे भाई, मैं समझा दूंगी माँ ने। ना, ना, आ तू, मैं बताऊंगा। और आज पाछे माँ के धोरे फोन कर दिया ना, तेरे पंज्यां ने काट लूंगा। अरे भाई, या कौन सी बात है? मेरी गलती हो तो कहता। अरे बटेऊ होगा, धोरे काट दे। ठीक सै, अच्छा करूंगा तेरे तै तो बात। ठीक सै। अरे, के बस सुन ली, मैं तो मजाक सा कर रही थी, माँ छोरी आच्छी कोनी होंदी, फलाण्या के होई, धिकड़्या के होई, आपां क्यां ने मारां थे। मजाक तो और बहुत हो माँ, बालक मारण के मजाक कोनी होया करे। अरे फिर साची कौन सी, ब्याह के गीत सारे साचे होंगे? सासू तो बेरा नी गुस्सा गुस्सा में के कह दे हैं, फिर वो के करे हैं सारी बात। गुस्सा में कोनी, ये बात तू सीरियस में करण लाग रही थी अड़े। अरे इसी कोई बात कोई नी, पोता हो जा, पोती हो जा, जेठा जेठी, बेटी बेटे बराबर हो है। हाँ, रहण दे। और? जिसी बात तू फोन पर करण लाग रही ना, उसी बात ही मेरे स्यामी कोन करदी माँ तू। तेरे बाबू ना बता दिए, वो तो पहली ही लड़ाईखोर है। ना, मैं तो बताऊंगा, उनने भी तो बेरा लागे। तेरे पे कितना भरोसा करी बैठे हैं, तू उन भरोसा ने तार तार करण लाग रही सै। अमित, देख ले, इसी कोई बात कोनी बेटा, घर में कास छिड़ जाएगी छोटी छोटी बातों में, बात की मैं सहे कोनी। तो हम काम ही इसे क्यों करो हो, घर में कास छिड़े? इसी कोई बात कोनी, तन्ने गलत सुण्या असल में तो। ना, ना, मेरे कान है, ये कान अर ये आंख है, झूठ कोन बोलदी। तेरे कान है नी, तो आज तो सुन लिया, आज पाछे इसी कुसी बातें कोनी हो घर में। इसमें माटी गेर दे इन बातां पे, भूल जा। देख लिए माँ, आगे तो इसा हो गया ना, तो देख लिए। कोई बात कोनी हो घर में, कोई जिक्र ए कोनी हो, ठीक है? आज गलती होगी। इब तो मैं मेरे बाबू आगे बतांदा नहीं, और आगे तो देख लियो, पाछे कोई गुंजाइश ना रहेगी, कदे नू सोचा है कि बता क्यों दी। इसी कोई बात कोनी हो, आज तो पाछे आखिरी पहली गलती थी, आई पाछे कोनी करूं बेटा, ठीक है? और जा, लेट हुआ तू। ठीक सै। हाँ। ठीक सै माँ, भीतर चल जाएगा। ठीक है भाई, साची चिंता थी भाई मन्ने। एक तो मैं जाऊंगा, ये भी नहीं जाऊंगा। ये तो अच्छा हो गया, मैंने इनकी बात सुन ली, ना तो इसका ना सुन। उषा भाभी, राम राम। राम राम। कद आई? हाँ। बस इबे आई हूँ, बैग के धर के आई हूँ। नहीं, ना, दूसरी बारी ले लेंदी, इसतै तो धूड़ सी उठे जाएगी। और तू क्यों लाग रही है? मैं कर दूंगी काम तो। ना, कोई बात कोनी। वो गोबर में ला ली माँ, मन्ने छोटी हो रही थी, जब मरिया काट ली। अच्छा। किमे चाय पानी पिया? आजा, चाय बनाऊंगी। कोई ना, चाय तो पींदी रहूंगी, और मैं बना लूंगी, तो टेंशन ना ले इस बात की। और ना, एक बात कहनी थी मन्ने तेरे तै। बोल माँ। एक बात का मिमलाट सा हो रहा मेरे। हाँ तो बोल, के बात वो है? तन्ने कह देंदी ना, छोरी है पेट में, मैं न्यू करूंगी, मारूंगी, फलाण धिकड़े। हाँ। बेटी, वो मेरी भूल थी, इसा कुछ कोनी। हैं? सही कहा। मन्ने लुगाई कह देंदी, अर मैं तो उनकी बातां में आगी, बता छोरा हो, छोरी हो, आपका हो है। हाँ माँ, तो यही बात तो तन्ने समझाने की कोशिश करा करूँ मैं। एक बात बता, खून तो तेरे बेटे का ही होगा उसकी रगां में। मेरे ये समझ में आई। फिर नू किसे होगी बहकाई में आ जावे, सीख तो पत्थर ने भी पाड़ दिया रे माँ। अरे यो तो अपना घर था, पड़वा दिया था ना दूसरे ने तो। और ना, आपां तो बच गए। हैं, मैं सही तो कह रहा। के कर बैठ दी। माँ तो लुगाइयां ने सिखा दी और माँ ने मैं सिखा दी। हाँ, या मेरी बातां में आएगी। तू भी उसे माफी मांग ले, उदन तै भी इसका गेल उड़े डॉक्टर के ना, ना, कोई बात कोनी उषा। अगर तड़के का बोल्या, सांझ ने घर आ जा तो बोल्या थोड़ी कहा करें, हैं? तमने अपनी गलती का एहसास है। देख, माँ तो न्यू डर रही थी, मैं न्यू कहूं थी, भाभी माफ कर देगी अपन। हाँ, तो तुम मेरे अपने हो, माफ भी ना करूंगी। अरे ना, मन्ने मेरी छाती पे हाथ धर के देख्या, मेरे भी तो बेटी है, मैं भी तो किसे की बेटी हूँ, हैं? तो क्या होगी या बेटी ए होगी, किमे दुश्मन तो कोनी होंदी। या बात तो मैं समझाऊं थी माँ, एक बात बता। हाँ। छोरे ब्याहण खातर तो छोरियां ने देखण ती चाल पड़ो हो, हाँ। हैं? छोरे ना ब्याहे जानते, छोरे ना ब्याहे जानते। हाँ। ये जो तेरे वर्गी सोच लुगाइयां की होगी, छोरी ए ना होंगी, तो वे बहू किसकी बनेंगी? हाँ, वाए तो मेरे इब दिमाग में आई सारी बात है। छोरा भी होना जरूरी है, छोरी भी होनी जरूरी है। हाँ, जद ये देश आगे बढ़ेगा। सुख सेती दे दो, हाँ। चाहे किमे दे दो, चाहे छोरा दे दो, चाहे छोरी दे दो। ठीक सै माँ, इब आगे तो भाभी का ध्यान रखना है। हे ले। ध्यान तो तेरा छोटा भाई, बड़ा भाई दोनों इतना रखा है, बहुत है। उनका भाभी फर्क सै, उन्हें इतना ज्ञान कोनी। पूछण की, कई दिन का हो रहा था मिलाट, तो एकली पूछण की हिम्मत ही कोनी। माँ, उस्यां ने बुलाऊं, दोनों माँ बेटी हम तो कट्ठी माफी मांगांगे। ज्यां तो बुलाई और कोई देख ले भाभी, न्यू कह्या करें कि बेटी माँ ने धमकाया ना करे, लेकिन माँ कल मन्ने नरी धमकाई इस बात पे। कोई बात ना। और? मेरा खुद का न्यू हो रहा था, घर की घर में रहंदे हाण, ना ढंग सर मैं बोल पाया करती, ना ढंग सर तू बोल्या करती। हाँ, बस उन्हें बातां ने लेकर ने। और माँ, देखिए कदे आगे फेर आ जा किसी लुगाइयां की बातां में। ना ए, इब के मैं ना आऊंगी समझाण खातर। ना बेटी, इसी इसी बात रोज थोड़ी नहीं होया करे हैं। यार, माँ बंधी बुहारी वर्गी ओड़ कोनी होया करती। हाँ। ये लोग इतना सोचा है, इनकी सीख सीख खंड जा। हैं? आहो, आए तो। तू बका देंदी, मेरा पोता हो गया जेठा, मेरा द्योता हो गया, मेरी भाभी का भी हो गया, न्यू कह के मेरे तो उन्हाळी पुट बैठ गई। अरे माँ, के भरोसा है, के बेरा अपना भी छोरा हो जाए। ना, वे चाहे छोरी हो जियो, मैं राजी। हाँ, इसी कोई बात कोनी। तन्ने तो जांच करवाई थी, ये तो छोरी होगी। अगली बार हो जाएगा छोरा, है ना माँ? भरोसा थोड़ी होया है जांच का। कोई नहीं, होगा जो हो जाओगा, हैं? हमने मंजूर सै। हाँ। इसा मन्ने कोई न्यू कोनी भाई, छोरी तै नफरत है। छोरी होगी ना, मैं जमा। मेरा तो नरा ए बोझ हो रहा था इस बात का, मखा बेरा ना किस तरह की सोच हो रही है, क्यूकर बदलेगी इनकी, हैं? भगवान ने मेरी सुन ली। ना, ना भाभी, ये तू है ना, दिमाग में थोड़ी ही भी वो बात ना रख। ना, मेरा तो सारा ही बोझ हलवा हो गया पागल। फिर ठीक। इतना भारी पन लेके हांड्या करती, नून तेरा भाई, सारे अन के मैं तो आप घरां रहता, के मैं छोटले ने घरां रखता, न्यू कहंदा माँ पे विश्वास है कोनी। ना, इब तो उसने भेज्या कर माँ छोटे ने, घर ने क्यों रखा कर, उसकी पढ़ाई खराब होने लग रही। ना, न्यू तो चला जा घरां भी, पढ़े होशियार है तेरा भाई पढ़ने में तो। न्यू तो काम तो कर ले हैं। आज खड़ी खड़ी मतलब चाय पानी बना। माँ। हाँ। और भाभी, थम खाट पे बैठो, मैं चा लेके आऊँ। ए, तू तो आई है, क्या अच्छी लगेगी, मैं बना दूँ। भाभी, देख, गलती का थोड़ा पछतावा तो। अच्छा तो माँ, चल तू बैठ ले, थोड़ा और रहियो, मैं काढूं, तू चल भी मैं करूंगी, तू जाके बैठ जाइए। आज तो पहले चाय पीऊंगी, फिर सांझ ने काढ लेंगे, आजा। ले, भगवान ने सुथरी सुन ली, हैं? और? ना तो किसा बालकां का ऑपरेशन तो है, बड़ा फंडा हो रहा सही। खान पीन का फर्क है। और मैंने पूछा, हाँ। उस आपा एक वो बटेऊ छोड़ के गया था अस्पताल में। ले, बटेऊ छोड़ गया था, फोन करया था कि बापा तो एकदम जाण ने टेम कोन था, उसने होगी चिंता, बोली माँ मैं तो इब्बे आऊं। ले सही करया। हैं? बढ़िया सै। हाँ। बालक आगे टेम पे आणा था ए। और सही हो गया, न्यू है। कर पी लिए हैं? रुपये रुपये बेरा नी, सुरेश से दे था, मन्ने तो ध्यान कोनी करया इतना। लिए होंगे फिर भी 5-10 हजार रुपये तो आराम तै। फिर के गणे हैं इतने, एक तो लाग गए हैं जापा तो ले। हाँ? सुथरा काम है। 50-50 हजार लाग जा ऑपरेशन आलियां का यार, 6 महीने खाट पे बैठी रहे, वो संकट तो कोनी होया इबे। इब तो राजी सै ना? राजी हूँ, राजी ना तो के, वो पहली था मेरा गलतफहमी का भूत सवार, वो जदे मिट गया था भी। 1000 एक रुपये मन्ने भी ल्या दे रहा। तू के करेगा 1000 का? ले, पोती होई सै। हाँ, दारू पियोगा? अरे, एक दो सै तने बेरा, मैं दारू पीऊं सूं। फिर उन न्यू कह दी, भाई, मैं तो पींदा कोनी, ना मैं प्यांदा, और चीज खा लियो। देख, हाँ? किसा मीठा मुंह करवाना पड़ा कर, किसा का चरचरा। समझा कर तू बात ने। दारू तो प्याणी कोन, देख स्याणा, मीठा और चरचरा कितना ए खाओ, मैं राजी। तो मन्ने के दारू की कही सै, अर वा भी चरचरी हो सै, अर वा चरचरा ही तू कहने लाग रही है। चरचरा में और भी आ जा, पकोड़े रे, ये और भुजिया रे। जा, डट जा, रामफल हलवाई डट जा। ले, रामफल हलवाई की के बात है? पकोड़े रे भुजिया रे। हाँ। देखे तावली जीभ ने डंक मारे हैं। और इसी मैंने को था, हाँ। छोड़। हाँ। रुपये तो 1000 लग गए, आज देने पड़ेंगे। हाँ। और दसोठन करांगे खूब ठाडा। ले, तू के एकला करेगा? हम भी गेले यहाँ तेरे। गेला ना है तो हो लिए। बता दी सै। मेरा तो पोती का ही चा चढ़ रहा सै। मैं तो आप मेरे भाई नै बुलाऊंगी, मेरी भाभी नै बुलाऊंगी, तू बुला ले तेरली बेबे नै। ले। मेरी बेबे तो आवेगी। मेरा और मेरी बेबे के। मैं तो न्यू कहूं था, ये काका के भी दो छोरी हैं, इन्नै बुला ले। हाँ, कती न्यू ठाडा करके दिखा दिया ना, अक पूरे गाम में रुक्का पाटै, अक लखी की पोती का देसोठण है, या देसोठण तो किसी का छोरा का भी ना होया। बुला ले, ले, कर ले फोन, करणा है, अगली चाह होगा तो भाजी आऊंगी। देख, फोन करे बात कोन बणे। तो? देसोठण करांगे ना, सुरेश नै खंदा दिए अमित नै। जाके ल्याणी पड़ेंगी। जाके तो ल्याणी पड़ेंगी। उन तो बेचारियां का पाई आया जागा। ना, न्यू है, वहां आ जा तो भाड़ा फिर दे दिया, जा दिया, न्यू भी तो हो जा कई बारी। ले, एक बात बताऊं? हाँ। ये रिश्तेदारी खत्म कर दी ना फोनां नै। फिर ये मन्नै तो देख करी दे हैं ना, तो जिस घर में म्हारा रिश्ता है, उसका अगला घर आला हमनै जाणता अक यो कुण सै, हैं? अर पहले रिश्तेदारी में आधा आधा गाम में जाण्या करदे, अक यो फलाणा का रिश्तेदार सै। तो भेज द्यांगे सुरेश नै, क्यों रामायण बणावै, पहलड़े अर पाछले सारे खड़े कर दे तू तो। अर बढ़िया, बता दिए तेरे भाई नै, उरै आण के दारू पी के जुलूस नहीं काढै, पहले बता दी है। हे भगवान। हाँ, ना टाल कर देगा। उसने कद जुलूस काढ़या, वो तो पौवा पियो, ठेके पै जाके पिया होगा, घर आके सो जाएगा। हाँ, और सुरेश का भी हम देखा था ना, क्या हाल मचाया था। इब सुरेश की बहू का छोरी हो रही है, वो ब्याह था। हाँ, इतना भी बेहूदा ना बणाओ उसनै। गुदड़ा भी मूत के जाया गया था वो, याद कर ले। हाँ। गुदड़िया तो फिर प्याण आला कौन है? तन्नै छीक के प्या दी। ले, नाम मेरा लेण लाग रही है। और वो तुम्हारे घर ते लिया था दारू, तन्नै इतना नाट्या था, हाँ। इतना नाट्या था देश में ना का। हाँ। ठीक है। उसका चाह इतना था, भाणजा का ब्याह, अरे दारू ना पीओ, बात या उसका। बेवड़ा सै, भाणजा ब्याह। देखो, फालतू नहीं कह देगा, बेवड़ा, बेवड़ा। हाँ? घर नै टाल के रख दे। बेवड़े तो वो आ करे, लोगां के पौवे ठा ठा के पींदे फिरे, घालिए रे थोड़ी सी, घालिए रे थोड़ी, हैं? तो के टाल सै, हैं? जब वो दा रोज पीवै सै, पौवा पीवै सै, रोज पीवै सै। फिर आपके घर की पीवै है? ठीक सै, मन्नै कोनी बेरा, देसोठण ठाडा करूंगा, our new बता दी, इज्जत तै आ अर इज्जत तै जा। तू ठाडा तो ठाडा करे, अर मेरे भाई नै बुला, जै आड़ै वो दारू पी ले, तेरा देसोठण बिगाड़ दे, तो मेरा नाम मीरा बदल दिए तू। अर वो ले, पर्ची में लिखवा लिया उषा कन, वो के के ल्याणा है, वो जापा आली खातर के के घाल्या करें। इस माणस नै तो भाई क्यां का ज्ञान कोनी, अपणा भी तो है, जितना तुस बाणी न्यू कह दिया भाई, जापा का सामान दे दे, जमा बढ़िया तो बढ़िया दे दे, सारा दे, लिखण की जरूरत कोनी। ले। और तो बताओ कि का किलो लेना है, वो दे दे 10-10 किलो। लिखा दूंगी, मन्नै ज्ञान सै सारा। इब्बे जावेगी, भाजण नै हो रहा है। और के? हाँ। फिर सांझ नै जागा। सांझ नै जागा, सांझ का के मतलब है? के दूर है शहर है, सारा आधा घंटा का राह है। आधा घंटा लागेगा जाण का, आधा आण का। हाँ। और घंटा बाणी ये दुकान पर खड़ा हाँ, रहेगा। ओड़ा मारेगा माथा। हाँ। क्यों? सबकी पूछेगा, सबकी बतावेगा, फिर आवेगा टिकाई दे। ये तो बतानी पड़ेगी, पोती होई सै, अर देसोठण करूंगा। बाणिए नै दिया ही नहीं हुंदा। न्योंदा तो बाणिए का बेरा ना कै चक्कर लागेंगे, हाँ। आज थोड़ी दूंगा। तो कह तो दिए भाई, देसोठण करूंगा ठाडा। हाँ, जिस दिन वो छठी आला सामान लेण जांगे, और रिश्तेदारां कन बूझ की, 10 दिन भी धरांगे, जद तो द्यांगे न्योंदा, आज न्योंदा दिया उन्हें, कद आओगा वो? ले। सब धोरै फोटो भेज दी छोरी की मन्नै। क्यों गया? देखिए, सोंदी सोंदी भी हांसण लग रही है। नू नी टोक्या करदे, बालक कै टोक हो जा। और देख कुकर लुगाई, जापा में है तू। तो फिर क्या हो गया? नॉर्मल डिलीवरी हुई है, इतनी तो टहल सकूं हूँ। हाँ, तो नॉर्मल डिलीवरी हुई है ना, तो ध्यान रख। देख, किम्मे कोनी होवे, उल्टी बात करण लग रहे। मैं तन्नै नू कहूँ, लुगाई किम्मे हो गया तो मैं किसकै लागूं? हाँ? ये तो छोरी भी होगी, तो किम्मे हो जाओ चाहे। हाँ, हो जाओ। ये तो पापा हो गया, तो बालक आला हो गया। मन्नै तो माँ अर बेटी दोनों चाहिए है ना। बहू का किम्मे हो गया तो नू कहण जो तो हो गया, मेरी तो छोरी सै, इसका सारे दिन काट लूंगा। लुगाई बस, इतनी जबान ना बंद कर ले। मजाक करूं। तो इसे मजाक मत करया कर। तन्नै बेरा है ना। खामखा इतनी भड़क लेकर रखा करता। देख, मैं कहूँ थी ना, एक दिन सब कुछ ठीक हो जाएगा। देख, मैं भी समझाया करता तन्नै, जिस दिन छोरी आओगी ना, उस दिन के बेरा के के किस्मत में लिखवा के लेके आओगी। अर देख, आज तक अपणा गाम में किसी की छोरी का कुआ पूजन होया है? ना। तो तेरी का होगा ना? मिसाल पेश करेगी मेरी छोरी तो, है ना? तो देख ले, के के लेके आई है बेचारी। नहीं, इतने दुख देख के ना, मेरे तो नू होगी थी, मखा के बेरा किस ढाल होगी। माँ, जिस दिन तक छोरी पेट पड़ी है, उसे दिन तक घर में कलेश शुरू हो रहा था। कोई बात चलो, नहीं। आखिरी में जाके ने नू कहा करें, घर में दो बासण होंगे ना, वे खुड़क्या भी करें। किस घर में कहा सुनी ना होती, बताइए। अरे वो तो है, पर बालक ऊपर होवे ना, जब आदमी कति टूट जा है। क्यां जोगा कोन रहंदा, ना माँ ने कहण जोगा, ना बाबू ने, ना किसे और ने। अर लुगाई ने तो कह ही के ले, क्यों उसने नू बेरा है, जो लुगाई तै किमे कहोगा, वा खुद इसी हालत में है, के समझाओगा उसने? अर इसने ना घणी ना दाब्या कर। माँ नू कहवै है, अर उषा भी नू कह के गई है, नू बोली एक वो ना करणा। के ना करणा? मतलब उघाड़ के ना राखणी या ढक के राखणी, पेट में थी ना, तो मखा इन्ने गर्मी नहीं लागती होगी ना, बोली। सही कह। होंदे बालक ने इतनी गर्मी कोन लाग्या करती। अच्छा। गर्भ में तै आई लिकड़ी ना, या तो भीतर देख कितनी गर्मी होंदी होगी। सही कह या बात तो। हाँ। अर तू है ना घणी देर ना बैठे, लोट जा, आराम कर लिया कर। हाँ, कर लूंगी, रात ने सोण नहीं दी इसने, पूरी रात जगा के राखी। कोई बात कोनी, आज रात ने सो जाइए, अर इसने तो मैं सुआ लूंगा मेरे धोरे। सुआ लूंगा, बार बार उठेगी या। और मैं भी देख कुकरा के बैठा, जब माँ ने देख लिया ना, उरे धमकाओगी। छो में होगी, नू जापे वाली खाट पा के ना बैठा रे। फिर मेरी भी तो होगी, हाँ। हाँ, सै तो फिर तू महीना सवा महीना पाछे खिला लिए इसने। ना, छठी हो ली है अर कुआ पूजन हो ले ही, बस फिर मैं मेरे धोरे राख्या करूँ और मेरे धोरे सुआऊंगा छोरी ने। हाँ, धोरे सुआऊंगा। हाँ, आई है तो कर ले आराम। माँ आ गया, कलेश हो जाएगा बेफालतू का। ठीक सै। उठिए ना, ठीक सै, साथ एक मैं भी सोऊं हूँ। कदी मेरी आंख लगदे ए टैं, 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 टैं करण लग जा। मटरो ही। सोंदी सोंदी भी हांसण लग रही है। अब तो मैं पापा पे गई है। चोखा आंख तो मेरे पे चली गई, तेरे पापा की तो दिखती है कोन्या। सुत्ती तो पड़ी है। नहा के, खा के, लवा, आराम तै सो ले। ठीक मौका है। आज तेरी काटूंगी रांड। तू तो क्या नाड़ है, माँ का धोरै सो जाएगी। दुश्मन। जब छोटी थी, जदे मर जांदी तो ये भी यो दिन कोन देखणा पड़े। मारूंगी गटोण लाग। खड़ा फूट के दब क्या हो? मैं तेरे दिन सो ली, इब तो माँ! तेरी आखिरी माँ! या तो के है? कोई शुभ काम करण जाऊं थी, बीच में बोलना, जा रसोई का काम कर ले तू। कित जा? कित जाऊं, तन्ने भी बेरा अर मन्ने भी बेरा, वा उठ जाएगी फिर। ठीक सै माँ, चली जाइए, एक बार देते ना छोरी ने। तन्ने के ना देने हैं, मैं आप धर आऊंगी, मैं खड्डा पहले ही खोद आई थी। और इसने उसका मैं बोच के ना, या उठ जाएगी, टाटा कर। एक बार दे दे, दे दे। दे दे। मैं यू काम ना करण दूंगा। तू के कहण लाग रही, मैं तेरे मुंह पर मारूंगी। हाँ? चाहे तू मन्ने जान तै मार दे, लेकिन या छोरी इस घर में रहेगी। उषा, होया या काम ना बिगाड़े, या उठ जागी, इसकी माँ उठ जागी, और फिर को और आ जाएगा घर कोई। आई माँ, अगर कल मेरा छोरी होगी, तो उसने भी मार देगी। आगे की आगे देखी जो, बात ही इसकी है मौके की। क्यूकर आगे देखी जागी माँ? तो एक तो ऊंची ना बोला, सुन गया तने? ले बस दे दे मन्ने। माँ, बतेरा हो गया है। उषा। एक तो मैं सारा आगे चिल्ला के बताऊं, अगर आराम तै मान जाएगी। मैं भूल जाऊंगी, तू मेरी बेटी, मैं मारूंगी थपेड़, रिया मन्ने दे दे, मैं भूल जा, करांगे ले। मैं भूल जाऊंगी माँ, तू मेरी माँ सै, बतेरे दिन तेरा सह लिया। हाँ, तेरा हो के गया? क्यों हो गया? ए, तेरा हक बंधाओगी, फिर तू ही लाडो कोडो रह जाएगी माँ। मन्ने इस हक की जरूरत कोनी माँ। जो भी है ना, इस छोरी का सै। तेरा दिमाग में चाल के रहा है छोरी। मन्ने दे। मेरा नू चाल रहा माँ, या छोरी जिंदा रहेगी, इसे घर में रहेगी। अगर थारे पे ना पाली जांदी ना, तो मैं ले जाऊंगी। तू तेरा थोड़ा करण लाग रही है, समझ ले, हैं? तेरा बंधाओगी सब किमे, और आज मैं इसकी कहानी मुका दूंगी। ना रहोगा बांस, ना बाजेगी बांसुरी, ना तेरा बंधाओगी, ना आपका ले जाओगी। सपना में भी ना सोचिए माँ या बात, अर ना मैं होने दूं। मैं न्यू कहूं, सुत्ती पड़ी है ना, के हलवा खा के ना, मैं इतना कर आऊंगी काम। उसका ही तो फायदा ठागी मेरी भाभी, भोली आगी। वो बेचारी सुत्ती पड़ी और उसने नू नहीं बेरा उसकी जिंदगी। तो फिर मेरा स्याणी, स्याणी दादी जानेगी, हाँ? माँ, दादी स्याणी कोनी, बुआ स्याणी सै। हाँ। तूने छोरी ने इब्बे पहले क्यों बाहर काढ लिया था मैं? भाई, बार बार कोनी, आज यू छोरी का आखिरी दिन हुआ था। हैं? माँ इसने मारण चाहवै थी। के कहण लाग रही तू? माँ। अरे, तो तेरे ते तो माँ कहण जोड़ भी शर्म आण लाग रही मन्ने। क्या हो गया भाई? मेरी छोरी इतनी भूंडी लागे थी के तन्ने? इसी कोई बात कोनी थी, या तो वो बात का बतंगड़ बनाण लग रही है। माँ। भाई सुन, बात तो मैं बताऊंगा, बात ये के बताऊंगी। मन्ने माँ अरे बेबे, इस चर्चा पे पहली भी पकड़ी थी। अरे बेरा है। उषा, मैं तेरे पे भरोसा कोन कर सकता। भाई। मेरी छोरी ने दे दे बेबे, मेरे ते हाथ जोड़ूं। ले। माँ, इतनी भूंडी लागे ना। ले, ले। लेकर मैं इस घर ते लिकड़ जाऊंगा। सुरेश, इसी कोई बात कोनी बेटा, ले बोल। अरे अमित, तने के सुनी थी? इन्ना ले माँ। भाई, के हो रहा है इसका? मेरी बात सुन तू, जिस टाइम पे या पैदा भी कोनी हुई थी ना, उस टाइम पे इन्ने मराण की इस प्लानिंग बना ली थी। अर मन्ने इन आँखां तै, कानां तै सुनी थी। भाई। उस टाइम तो डोंड रे करके माफी मांग के बोली, तेरा भाई आगे अर तेरे बाबू आगे ना बताइए। भाई। बस बेटा, मैं हाथ जोड़ूं, इस कारण भाई मन्ने बताई कोनी। भाई, मैं मानू हूँ, मेरे पे वा गलती हुई थी, लेकिन आज इस छोरी की जान मन्ने बचाई है। मैं ना चाहती अक माँ का हाथ ते इतना घिनौना काम हुआ है। भाई, मन्ने माफ कर दे। मैं ना चाहती भाई अक माँ के हाथ इतना घिनौना काम हुआ है। मैं तो नू चाहूँ भाई, या छोरी इस दुनिया में राजी खुशी रहे। अर भगवान ते मैं तो यही प्रार्थना करूँ अक मेरी उम्र भी इस छोरी का लग जावे। उषा, तन्ने तो इतना सोच लिया, पर माँ, तू उनदे म्हारे घेटी में गूठा दे देंदी। कह दे छोरी। तू के कह रहा है? मैं तो खिलाण ने ले आई थी आड़े। रहण दे माँ, तू एक माँ हो के औलाद की दुश्मन हो रही है। तू क्यों माँ का नाम पे भी कलंक लगाण लाग रही सै? आज मन्ने तेरे ते अपनी माँ कहंदे भी शर्म आण लाग। अरे माँ, जै तन्ने या इतनी दुश्मन दिखे, मैं इन दोनों माँ बेटियां लेके ना बेटा। अपना किते और रहण लाग जाएंगे, पर मैं ही बने तेरे जिसी राक्षस धोरै मेरी बेटी ना छोड़ूं। बेटा। बस माँ, मन्ने माफ कर दी। अगर मैं बेटा होने के फर्ज ना निभा पाऊं आगे तेरे खातर। अर माँ, तेरी ये हरकत देखी, आज मेरी नजर आवे, तेरी इज्जत दो कौड़ी की भी कोनी रही। बेटा। बेटा ना कहो माँ मन्ने, इस मनहूस मुंह तै। मानू, मेरे पर गलती हुई है अर बहुते बड़ा पाप करण जाण लाग रही थी। अर होंदे होंदे बचा ली बेटा, मन्ने माफ कर दे। मेरी तो आँख्यां पर पत्थर पड़ रहा था, पट्टी बंध रही थी। मैं तो लुगाई बका देंदी, पोता होना चाहिए, पोता होना चाहिए। अरे मैं तो उन्हें की मान गई, मन्ने न्यू कोनी ध्यान लाया, पोता और पोती अपने घर का वंश वेल होवे, खून होवे है। भाई, इस लुगाई पे भरोसा ना करिए, या फेर ये हरकत कर सके है। क्यों इसने बीच में भी माफी मांगी थी भाभी ते। ना बेटी। मन्ने है ना, हफ्ता का टाइम दे दे, यो बाणा ढेला हो जाए, नू जांगा ने, तो काल ने लोग दुनिया माँ नाम पे थूकेंगे, अर मैं कोन चाहता बेटा। अक एक माँ की वजह से 100 माँ बदनाम होवे। ना बेटा। अरे भाई, मैं भी चलूंगा, मैं भी इस नरक समान पहली आखिरी गलती थी, आगे कोई गलती कोनी होगी बेटा। भाई, इस घर में तो मैं भी ना रहने दूं, अब मेरी गेल चालो। बेबे, भगवान ने दो हाथ दो पां दे राखे हैं, भूखी मेरी औलाद ने मैं भी ना मरण दूं। अरे भाई। अपने भरोसे जामी थी बेबे। हाँ, फर्ज थारे खातर सारे निभाऊंगा, पर गलती तो मेरे पे भी हुई है भाई। भाई, गलती मेरे पे हो रही है। बेटा, माफ कर दे मन्ने, मैं कहूँ मेरे पे उषा कह दे, हैं? माँ, मैं भी शर्मिंदा हूँ, कुछ ना कह सकती। शर्मिंदा तो मैं हूँ बेटी। चल भाई। हैं? बस उषा, बस। सारे भाण भाइयां ने म्हारी पूरी टीम की तरफ तै हाथ जोड़ के मीठे मीठे राम राम। दोस्तों, वीडियो बनाने का हमारा एक मोटिव था कि बेटी बचाओ, बेटी पढ़ाओ। लेकिन ये शब्द बोलण तै बेटी ना बचे और ना पढ़े, क्योंकि बेटियां ने हम इज्जत करांगे ना, जब बेटी बचेंगी। बहू तो भाई लांबी ठाडी सुथरी चाहिए, और अपनी बेटियां ने कोख में मरवा दे तो बहू कित तै आंगी भाई? क्योंकि देखो, अकेली सरकार भी किमे नहीं कर सकती, हमने खुद ने बदलना पड़ेगा। जो म्हारे मन में बेटियां खातर यो जहर बन रहा है ना, यो हमने खुद ने खत्म करना पड़ेगा। ना तो मैडम इसी है, बेटियां की बहुत घणी रिस्पेक्ट करे है, लेकिन यो एक नाटक था, इसमें भाई इसने यो रोल मिला था तो इसने प्ले करना पड़ा। बाकी मैडम बेटियां की बहुत घणी इज्जत करै, इसा ना मानियो कि या सै इसी, क्योंकि भाई नाटक में जो कलाकार ने जो रोल मिला वो अदा करना पड़ा है। तो तमने किसी लागी वीडियो, बढ़िया बढ़िया कमेंट कर दो और वीडियो ने शेयर कर दो, चैनल ने सब्सक्राइब कर दो। और इसी के साथ जय हरियाणा, जय हरियाणवी, जय गौ माता की, हर हर महादेव।